आ गए भाई? आ गई। खुश रहो बेटा। आ तो के गई? हाँ। या बीमार होगी थी, ज्यां तै बीच में आणा पड़्या। क्यों हो गया भाई इसके? इब्बे भी बुखार हो रहा है इसके तो। बेरा नी माँ, ब्याह होए पाछे बीमार रहण लाग गई हूँ। पहले तो कदे सिर में दर्द भी ना होया। भाई, मैं तन्ने पहले ही नाटूं थी के इब्बे ना जावे, इब खर्चा भी लाग गया अर अपनी मन की पूरी भी ना कर पाई। तो खर्चा के मेरा लाग गया माँ? कंपनी का टूर था, जा आए बता। ठीक सै, चलो, वो काम नुए पड़्या है घर का, ठीक है, मेरे तै ना संगवाया गया। तो माँ पहले भी तो करया करदी। अरे ब्याह में कितने काम हो गए थे, कदे इन्ने भाजूं, कदे इन्ने भाजूं। पहले ही थक रही हूँ, गोड्डे में हूँ दर्द है मेरे। तै तो गेट पे सुणान लागी आज अभी तक। सुणाना के हो था, जो तू बोल्या उसका जवाब दिया मन्ने तो। चाल बेटी, आराम कर। मैं तन्ने कुइयां बोल के आया था, तन्ने दिखदा कोनी के सानी काटणी है? एक काम है के मन्ने, घणे काम हो जा हैं। मन्ने तो नू सोची थी, बहू आया पाछे मन्ने सुख हो जाएगा, पर नहीं, इब्बे भी चैन ना मिल्या। अरे बात भी बताओगी, होया के है, इसा के हो गया बहू के? जिस दिन तै बहू आई है ना, उस दिन तै ठीक ए कोनी रहती। कदे तो इसके पैर दुखे हैं, कदे सिर दुखे है, कदे बुखार हो जा है। डॉक्टर कै मन्ने दिखा लिया, झाड़ फूक मन्ने कर ली, किमे फर्क नहीं होया। तो इब के करां फिर? के करना है, वो राजवीर कोनी है के पंडित, उसके धोरे गई थी। वो नू बोल्या के इसकी वा ल्याइयो कुंडली, वा दिखा ल्यो, के बेरा इलाज होए जा। फिर अपणे पै के कुंडली है इसकी? अपणे धोरे ना है कुंडली, तो इनके घर ने तो पड़ी है ना। संदीप धोरे फोन कर दिया मन्ने, वो लिया होगा। स्याणी, मैं तो इन बातां ने मानदा कोनी, बहम ना पाले, दूनी टेंशन बढ़ेगी। तेरा ना मानण तै के होवे है? के बेरा के भूल चूक हो रही हो, इनके पितरां की हो, बेरा तो पाट जाएगा, इलाज तो बन जाएगा इस बहू का। ठीक सै, तो के मानना है, दिखा ल्याइए। हाँ तो दिखाऊंगी, मन्ने छोरा घर कोनी बसाणा। घर तो बस गया, सुथरी बहू आगी, समझदार है। तो नू बीमार रही जाएगी, बच जाएगी, मर जाएगी कोई दिन में। अरे नई नई अपणे घर ने आई है, अरे आदत पड़दी सी पड़ेगी। मन्ने तो इसा हाल ना देख्या, बाळक ने बल्कि खुश होणा चाहिए। क्याहें की कमी भी कोनी घर में, डिम्पल भी दाऊ राखे हैं। ठीक सै, सानी तो मैं काट ल्यूंगा, मन्ने रोटी ठुआ दे और तू खल ठा ल्या घर तै। काट ल्यो, मैं ही जाऊंगी खल ठाण भी। तो खाली हाथ हलांदी आएगी। तो मन्ने के बेरा था, पहले ही बताया करो मन्ने। तेरा ध्यान तो एक जगह हो रहा है, बहू, बहू। बहू पे ही जाओगा। भाभी, थम घूमण जा रहे थे, मेरे खातर के ल्याए, तावले बताओ। के बताऊं प्रतीक, मेरी तबीयत इतनी खराब थी, ना अच्छे तै खा पाई, ना पी पाई। याद ए ना रह्या किमे लेणा। भाभी, ये तो गलत बात सै। बेरा है ना देवर, बस हूँ हरकत सिर बुखार ए ना टूटता। मैं तो न्यू सोचूं था, अक भाभी आगी, इब अलग अलग चीज मन्ने बना के खुआओगी। तू ठीक ए कोनी होंदी आई हो दिन की। कोई बात ना देवर, मैं तो हो जाऊंगी ठीक, पर थारे ती जरूर बना के खुआऊंगी नई डिश। बताओ के खाणा है, इबे बना के ल्याऊं? ना भाभी, तू रहण दे, तू न्यू बता के खाओगी, मैं ल्याके दूंगा। एक ए लाडली कोडली मेरी भाभी है, जब उसका मैं ध्यान नहीं रखूंगा तो कौन रखेगा? कोई ना देवर, इब्बे तो मेरे कुछ भी खाण का जी ना कर रहा। जब मन करेगा ना, मैं तेरी गेले चाल पड़ूंगी अड्डे पे, दोनों जने खा के आओगे फिर। बाबू मारेगा, म्हारा बहुआं ने बाहर कोनी जाण देंदे। तन्ने किमे खाणा हो ना, तो मन्ने बता दिया कर, मैं ल्या दूंगा। ठीक है, इब मन्ने बताओ थारे ती के बनाऊं? बाकी इतनी तो मेरी आसंग है, जो थारा जी करेगा ना, वही बना के दे दूंगी। ना ना, ठीक होए पाछे बनाइए। इब वो भी तू बिना मन करके बनाओगी, कदे मिर्च घणी गेर दे, फूक दे मेरे मुंह ने। ना ना, जब खाणा बनाया करूँ ना, पूरा मन करके बनाया करूँ। वा बात अलग है कि मैं बीमार हूँ। पाछे बना दियो, पहले ठीक हो जाओ। किमे दवाई दुई ल्याऊँ आप खातर? दवाई नहीं, पाणी ल्या दो गरम, गला सा बैठ रहा है थोड़ा। ठीक सै, मैं ल्याऊँ। देख स्याणी, सारा काम सुथरा हो गया। ब्याह में नी हुआ बस किसी प्रकार का खुड़का होया। मेरा तो यो भय था, कदे बराती रोला कर ले या रिश्तेदार रोला कर ले। ना, सुख शांति तै निमट गया। अर ना तो रिश्तेदार रुसे, ना घर कुण बाले रूसे, सारे राजी हो गया अपने। या तो है, क्यां की कमी कोनी रही। फिर मैं एक बात कहूँ थी, घणा खर्चा लगा दिया ब्याह में, अपना ब्योंत देख के खर्चा करना था। कोई बात कोनी पागल है, ब्याह में अर घर बनांदी ने खर्चा लाग्या करे, मैं कोनी डरदा। लाख 2 लाख रुपये सिर चढ़े होंगे, तार दूंगा मेहनत करके। अरे एक ब्याह था, नू मान ले गाम में रुक्का पाट गया, ठीक है, गाम वाले नू कह हैं, ब्योंत तै भी फालतू तो धन घाल लिया छोरी के। तो आप एक बात तो बता दो, आप दिहाड़ी मजदूरी करो, घर का खर्चा क्यूकर चलाओगे? अर यो कर्जा ठा रखा है, इसने क्यूकर पाड़ोगे? बहुत आगे की सोचे है, इतनी तो मैं कोनी सोचदा। जै तड़के तू मर गई, फिर कौन सोचेगा? और उल्टा बोल लो, शुभ शुभ मन्नै ना बोलियो। इब तो ब्याह निपट्या है और मन्ने सोचने पड़े, घर खर्चा मैं चलाऊं या सारे घर की जिम्मेदारी मेरे ऊपर है? तेरा काम है घर का, इन्हें संभाल, फालतू भड़क नहीं, ठीक है? मेरी बात सुनो। जाके एक कप चाय का बना ले, सिर में दर्द हो रहा है। चाय तो बना लूंगी, मेरी बात सुन लो। हाँ। दिहाड़ी मजदूरी ने तो छोड़ दो, कोई प्राइवेट नौकरी कर लो। कोनी, बात कर रखी है मैंने केपी तै, अर केपी नू कहा था भाई अगला महीना में पाँच चार जाएंगे छुट्टी करके, अर जब नंबर पड़ जाएगा, वे एकदम तो कोई नौकरी कोनी देवे। देख लियो आप क्यूकर के कुछ करोगे, फिर इन दिहाड़ी मजदूरियां तै कोनी खर्चा पाटे। पर प्राइवेट नौकरी में कितने रुपये हैं? किमे तो होवेगा। 15-16 हजार रुपये पड़ेंगे। आप पे जब किते तै रुपया आ जा ना, तो आप पानी की तरियां बहाओ, देख के खर्चा कोनी करदे। पानी ढाल रुपया कोनी बहांदा, मैं तो एक एक रुपया जोड़ू हूँ, पर तू तो कोनी जोड़न देंदी। मौका देख दिए, ओड़े जा है पार्लर की दुकान में, हनुमान की बहू धोरै, ठीक सै, 1000-15 हजार रुपया बिना तू आंदी कोनी ओड़े तै। रहण दे, यो ब्याह था जब जाया करती। बजरंग की बहू मन्नै सारी बता दे है, ठीक सै, घणी स्याणी ना बने। हाँ, उस बजरंग की बहू ने देखूंगी, सारी बात बता दे जो वा। तू चाय बना ल्या ना, कोई अच्छी तेज फूक मार दे, उड़ेगी। सुना है के? हाँ, के कहो थे? मन्नै नू कही थी, तगाजा तै रोटी पो दिए, मन्नै बाहर जाके आणा है, पर क्या सुनाई करे थी? फिर क्यां तै छो मारया है? रोटी तो ही बना दूंगी, 10 मिनट लगेंगी। छो में भी कोनी आऊंगे, इसे हमारी से हमारे सगे। नैना की सासू का फोन आया था, के बेरा के के कहण लगी। के के कहण लगी? क्यों, इसी के बात होगी? मन्नै बेरा है कोनी, इतना झूठ बोल दी, तन्नै बात छुपा ली। जब मांगलिक थी, भारती बताई कोनी। तो आपने बात कोनी करी के ढंग तै? मांगलिक का क्यां का जिक्र आ गया? ये मन्नै बेरा तो कोनी, क्यां का जिक्र करना रही है, मन्नै कह दी मौसी देख, ना तो मेरा माँ बाप है, बड्डे स्याणे माणसां नै ज्ञान होया करे, अर ना हम इतना ज्ञान, ठीक सै? हम इन पहले इतने दुख देख रखे हैं, हमको ध्यान रख देना, अपना काम तै काम मतलब रखा। हाँ, पर इब कह दी, मैं जो किमे कहो है तू, या दिखा ले किसे नै, जिस तरह होवे, नू करवा लियो तो हमें। कोई बात कोन्या, आपां नै ज्ञान ना हो, उननै ज्ञान हो, बूझ तो लेंदा, के कुछ होवा मांगलिक में। बेरा कोनी, नू बोली पंडित जी करेगा नू और नू, समझ में भी कोनी आती मेरे तो, सड़ा सड़ा बोल रही थी कि मैं हुए तुतला उसकी जीभ है। मन्नै कह दी मौसी, जो तम इनकी में करवाना है ना, तो हम करवा लियो, जो खर्चा लगे, वो मन्नै बता दियो, हमारी तरफ तै दे देंगे। हाँ, और के, ये बात होया करे, और फोन करके नू भी कह दियो, हमने करवाना हो तो हम करवा लेंगे, भेज दियो छोरी ने। मन्नै सारा ढाल तै कह ली, पर वा किसे की सुणे तो कोनी थी। नू क्यूकर ना सुनेगी भाई, किमे बेच थोड़ी ना रखी है, ब्याह कर रखा है। वही तो धोखाधड़ी तै ब्याह दी, कोई ओटा कोनी था, भी नोट ली, बेरा नी के के कही, बतांदी भी शर्म आवा मन्नै तो। ठीक सै, तू बात कर लिए एक बार नैना तै, अर के उसकी सासू तै। बात तो करनी पड़ेगी, नू के तान बाजे। अर प्यार तै बात करिए, कदे तू भी गुस्सा में हो जावे। तो गुस्सा आले आदमी आप सो, मैं कोन्या, मन्नै बात करनी आवे है। जा रोटी पो ले छड़ दी। ठीक सै, इब किते ना जाइयो, इब घाल दूं रोटी। देखो जी, मन्नै छोरे का भी हाथ देख लिया अर बहू का भी हाथ देख लिया, मन्नै तो सब किमे ठीक लाग्गै है। ठीक है, तो फिर या बीमार क्यों रह है, नू बताओ। हाथ तो इसका ठीक सै जी, मन्नै आप ती कुंडली की कही थी, वा मंगवा ली के? दाऊं बेरा पड़ जाएगा उसतै। हाँ जी, मंगवा ली, ल्यो। या तो मंगली है। अर डिम्पल की कुंडली तो मन्नै देख राखी है, यो तो मंगला कोनी, इनका तो ब्याह ही नहीं होना था, यो तो ब्याह ही गलत हो गया। ओहो, जब्बे तो ये दिक्कत आ रही है। इब कोई उपाय बताओ इसका। थाम आज के जमाने में इतने भोले रह गए, सब छोरा छोरी की कुंडली मिलाया करें, थामने मिलाई कोनी। नू है जी, डिम्पल का बाबू है ना, कम विश्वास करे है इन बातां पे। जा करके ना, ये चीज तो हमने पूछी ही कोनी। अच्छा, ये चीज डोंडरे लागदे होंगे, नू लागे है, ये बामण नुए फैला रहे हैं अंधविश्वास। ये काम कर लियो यार ने, तो आज यो दिन कोन देखणा पड़ा। इब तो जो होणा था वो हो लिया, इब आप बताओ के करणा है? उपाय तो है ये, एक काम करियो, छोरी सात तो मंगलवार करेगी और इसके नाम का स्पेशल पूजा पाठ होगा। कोई बात कोनी, कितना खर्चा आ जाएगा? खर्चा तो क्या होगा, आ जाएगा 20-25 हजार। ठीक सै तो जी, आप यो करवा दो और व्रत कर लेगी या। ठीक सै, मन्ने बता दियो, मैं मुहूर्त देख के ना समय बता दूंगा किस दिन होगा। ठीक है बेटा, किमे खुले पीसे दे। मैं तेरे ती नाट्या था ना, घणा बहम के चक्कर में ना पड़िए, टेंशन बढ़ जाएगी। अरे जो सच्चाई है वो ही तो बताई है उसने। आपकी वजह तै होया है जो भी होया है, उसके घर क्यां ने मुंह ना फोड़या म्हारा के मांगलिक सै या। थमने बेरा है कितना बड्डा दोष होया मांगलिक का? जितनी सोचे उतना कोनी होंदा। लोगां ने कहाणी बढ़ा रखी है खामखाई की। रहण दो, कहाणी कोनी। मानू छोटी मोटी दिक्कत हो जाया करे। थमने छोटी मोटी बात लागे है, ये छोटी बात ना है। थमने नू बेरा है, जे छोरी मांगलिक है ना, तो मांगलिक छोरे के गैल ए ब्याह होगी। चल, तेरी बात मान ली, मन्ने कुंडली कोन दिखाई। एक बात बता, तेरा मेरा ब्याह होया, जब कौन सी कुंडली होया करदी अर कौन दिखाया करदा? अपनी भी छोड़, जो अपणा हाण के सबके ब्याह हो रहे हैं, सुथरे बस रहे हैं, किमे दिक्कत आई? वो टेम दूसरा था, कौन दिखाया करता पहला? और कौन सा सुख पा रहे हैं? कोई खेती करे है, कोई हल बावे है, कोई साफ सफाई में लाग रहा है। फायदा किसका हो रहा है, नू बताइयो। देख, उस टेम ये काम थे, जमींदारा, अपने डांगर पशु, वो तो टेम बदलेगा, उस हिसाब से महंगाई बढ़ेगी, उस हिसाब से काम बट गए। थमने तो ना हमेशा अपनी बात ऊपर राखणी है, मेरी बात ना समझा करो। इस छोरा की जिंदगी पे बात आ रही है। तन्ने एक बात बताऊं, जितना बहम करेगी ना, उतना ही दिमाग खराब होगा। और नू कहे भाई, जो मन में सोच ली ना आपां ने, फिर वाए दिमाग में चाली जा आदमी के। तो मेरे तो चालण लाग रही है, मुसीबत देखियो बढ़ती जाओगी, कम ना होने की ये। किस्मत में जो लिख रहा है ना इंसान का, वो ही मिलेगा, चाहे कितना ही जोर ला ले कोई भी। थारे गैल माथा मारण का कोई फायदा कोनी। तो इब तो ब्याह हो लिया, बहू ने दाऊ राखे। तो मैं तो दाऊ में राखू हूँ, इसका के करूँ? मांगलिक है जो या। चलो, मांगलिक है ना, इसका भी कोई उपाय बताया होगा पंडित जी ने। बताया है, और वो करवाऊंगी। हाँ, तो वो काम कर ले, तेरे मन ने शांति मिल जा तो। 25-30 हजार रुपये लागेंगे पूजा पाठ में, और इसने व्रत भी करने हैं। कोई बात कोनी, करवा ले तू, ठीक सै। मैं इस घर की भलाई खातर ही करूँ हूँ। इस घर की भलाई उस चीज में है, तू कलह नहीं करेगी, शांति ते रहोगी। तो मैं ना करूँ कलह, और बताओ, आपने तो कुछ कहूँ कोनी। बाकी मेरा घर है, मेरा बेटा है, मेरी बहू है, मैं इनका गैल किमे भी करूँ। या कोई बात हुई? आंधी मेरे सिर पर चढ़ गई। छो कोनी आओ के? थमने देख्या था रिश्ता, सारी बात करी कोनी। एक काम कर लिए भागवान, छोटला छोरा रह रहा है, उसका रिश्ता तू देख के आइए, सारी चीज कुंडली मिला मिलू के जब ब्याह करिए, मैं बीच में नहीं बोलूंगा। हाँ, फिर नू कुहा दियो के लुगाई देखण जा है। ठीक सै, किसे बल की कोन मानना तू तो। मानूंगी ना, रिश्ता करूंगी जब कुंडली मिलवाऊंगी प्रतीक की। देखियो, यो काम होने ना दूं फिर मैं। तो मिलवा लिए, और जब कुंडली मिला ली, सारे गुण मिल गए, फिर भी रोले चलेंगे, फिर के कर लेगी? फिर वा किस्मत की बात सै। फिर आगी ना उड़ै बात किस्मत पे। रहण दो, अपना हाथ में जितना हो हमने करना चाहिए सही, कोशिश तो यही करूंगी मैं। बात समझा दी हूँ, घूम फिर के उड़ै आ जा है, और फिर मानदी भी नहीं। के बात होगी? किसी टेंशन में खड़े हो? किम्मे ना, तू बोल, के काम था? काम था? नू किस तरह बोलण लाग रहे हो? के बात होगी? ड्यूटी पे भी ना गए आज? ड्यूटी पे के जाऊं? तू पल्ले जो पड़ गई मेरे, बॉस गेली रोला हो गया आज। तो इसमें मेरी के गलती है श्याणा? लड़ाई हुई होगी, थारी बात पे हुई होगी कोई। आज तक पहले कोनी हुई, एक थाली में रोटी खाया करदे। तो ना भी बने एक टाइम पे, इसमें मेरा तो कोई कसूर कोन्या। मन्ने तो इस बात का बेरा ही ना था कि मैं मांगलिक हूँ। जे मेरे माँ बाप जीवे रे तो सारा देखे भाळे रे। के देखे भाळे रे? तेरे माँ बाप तो मर गए अर मेरे तन्ने पल्ला बांध गए। थमने करणा ए नू था मेरे गेली, नहीं तो तेरे भाई भाभी थे देखण ने। इसमें मेरी क्या गलती है श्याणा? तम मेरे पे क्यों सारा दोष डालण लाग रहे हो? भगवान ने जिसा कर दिया उसा कर दिया, इसमें किसी का जोर थोड़ी ना चलेगा। मेरी जिंदगी तो खराब होगी, के करूंगा इब जी के मैं? आपकी जिंदगी क्यूकर खराब होगी? बीमार तो मैं रहूं हूँ। बेरा है, मंगला आदमी हो ना, उसमें ते इंसान की एक की जान जाया करे। थारे मैं कुछ भी ना होण दूं। अर रही बात या मांगलिक की, ये सब कहण की बात है, कोई ना मानता आजकल इन बातां ने। तू भगवान है जो मेरी जिंदगी बचा लेगी? मन्ने तो डर और लागण लग गया। भगवान तो कोन्या मैं, पर थारे पास आण तै पहले मैं ही मर जाऊंगी। मैं हाथ जोड़ूं हूँ, तेरी शक्ल ना दिखाया कर मन्ने, ठीक? मनहूस किते की। इसमें मेरा के कसूर है, मैं मांगलिक हूँ। भाभी, भाभी, भाभी। हाँ प्रतीक। कित खू री है? तीन बार बोल लिया मैं। किते नी, गोसे पलटू थी। वो तो तेरे चेहरे पे साफ दिखे है, अक किमे तो बात है। मैं तन्ने समझूं भाभी। प्रतीक, तू खुद बता, इसमें मेरा के कसूर है जब मैं मांगलिक हूँ तो? इब तो तेरा भाई भी शक करण लाग गया, छोटी छोटी बात पे मेरे गेल लड़न लाग गया। कुछ भी हो जावे, सारी चीजें की जिम्मेवार सिर्फ मैं। इसा मन्ने के कर दिया, तू खुद बता। भाभी के करां, भाई के दिमाग में माँ ने गंद बाड़ राख्या है। इब तो सारे सही रहा करते, इसा के हो गया कुंडली दिखाए पीछे के पंडित ने मांगलिक बोल दी और सारा कसूर मेरा। भाभी, इनकी पुराणी सोच सै, तू इनकी बात पे ध्यान ना दिया कर, तू राजी राजी रहा कर। अर बाबू तै करी थी बात मन्ने, बाबू नू बोल्या तो पागल है। ठीक है प्रतीक, बस मन्ने एक ही चीज का दुख हो रहा है। तेरी माँ कहा करती, कोई बात कोनी, चाहे तू भी कह देता, पर जिसके मैं ब्याह कर रही, वो ही मन्ने गलत साबित करण लाग रहा है, तो मैं कित जाऊं? भाभी, तू माड़ा मन ना करे, धीरे धीरे भाई भी समझ जाएगा। और वो भी, ये तो तू ठीक हो रही है, पहले जितनी बीमार कोनी रहंदी। हाँ देवर, बीमार तो ना रहती, पर टेंशन रहे मेरे बस कि जिन्ने मैं अपने समझा करती, वो मेरे बारे में बुरा सोचे हैं। बुरा कोई कोनी सोचदा, बस यो वक्त का फेर है, उनका समझ में आ जाएगी, चिंता ना करे तू। ठीक है। चलो इब घर ने। रोटी खा ली थी आपने? ना, जी ना करता। सारे नु कह, मेरे आगे आने की जरूरत ना है। बस बाबू ढंग तै बोले, चाहे तू बोले है। ना माँ बोलती, ना वो बोलते। कोई बात कोनी, वही बोलने लग जाएंगे। और रोटी खा लिया करो टाइम पे, नहीं दूने बीमार हो जाओगे, बता के फायदा होगा। ठीक है। चलो घर ने। उरे किमे काम रह गया, हो गया? ना, ये गोसे पलटने थे, पलट दिए थे मैंने। चलो तो। या झाड़ू मारन लागी, या सानी भी भीतर गेर दे, घाम खराब होगी। करूंगी यो भी, झाड़ू तो मार दूं पहला। जी नाराज से हो रहे मेरे तो। क्या हो गया? होवे क्यों ना गा, नैना का फोन आया था। नैना का फोन आया था? के कहो थी? कवे के थी, उन्हें तंग रखण लाग गए, उसकी सासू ने ताने दे दे कती मार दे है। साबत उम्र के रासे हो गए। पहले वो तेरे दुख देख रखे थे, ये भी इसके दुख देखने पड़े हैं। टिकण देवां कोनी छोरी ने करया, लग गया तलाक करवाना पड़ेगा मन्ने तो। क्या तो तलाक करवाना पड़ेगा? समझाए ते भी किमे काम हो सके हैं। समझाए थे, मानना तो कोनी, नकटे माणस हैं। कोई बात ना, बड्डा स्याणा ने गैल ले जा। अच्छा, इब ओड़े पंचायत करदा हांडूंगा ने, तड़के बेइज्जती म्हारी है। अब बाहरले लोग फिर के कहेंगे, छोरी में कमी है, जब अगले आदमी जोड़े हैं। तो स्याणा ब्याह करया है, तलाक करण ती थोड़ी ना करया, घर तो उनने बसाना पड़ेगा। वो बसांदे तो कोनी, नी छोरी के कहा वा। बस उसने तो वाए लटका रखी है, झूठ बोल दी ताविन जब। ये बाबा तो उसने आड़े राख भी कोन सका, लाड़े रह जा तो। ब्याह दी थ्या दी छोरी, अगले की होगी इब। मैं तो लिया हूँ, वहाँ तो चाहवा है। पैंडा छुटेगा ना, उनकी छाती पर दाल दळवा दूंगा। वे चाहवें नू हैं, नैना नै अपणे घरां भेज दें अर अपणे छोरे का दूसरा ब्याह करवा लें, पर इसा होवै कोन्या। वे तो कर ए लें यो काम है, पर उन तै घणा तेज पड़ूं हूँ मैं, ठीक सै। माँ बाप का साया बेशक ना हो सिर पे, पर सोच समझ के फैसला ल्यूं हूँ मैं। वे जब्बे तो घणे उछल रहे हैं अक माँ बाप तो सैं कोन्या, जो मर्जी आवैगी वो करांगे उस गैलां। नू उन्हें के छुट्टी रहगी, खून का पाणी कर दूंगा उनका तो। ले मैं उठा के ल्याऊं तासला, रासानी इकट्ठी कर ले। वो तो ठीक सै, तू उड़ै गया था राशन कार्ड का के रह्या, या न्यारी टेंशन हो रही मेरै तो। वो कोनी पाया, फेर जाके आऊंगा। ठीक है। पाणी। हे भगवान, या टंकी कद में के तोड़ दी? ए बहू, नैना। हाँ माँ। उरली कानी आ। टंकी किस तरह तोड़ी है तन्नै आ? माँ, मन्नै ना तोड़ी, अपणे आप तड़क गी या धूप में। अपणे आप ना टूटी, जित भी तू हाथ लगावैगी ना, उत्ते नुकसान होवै है। माँ, इसी तो कोई भी बात कोन्या, तम तो बिना बात की बात बणा रहे हो। मैं बात ना बणाती, जिस दिन तै तू म्हारे घर में आई है ना, नुकसान ही नुकसान होवै है। और असली बात तो या है ना, तू मनहूस है। माँ, इसमें मनहूस की के बात होगी? टंकी के बाबत तू मन्नै सुणाण लाग्गी। नू क्यों ना कहती के धूप में धरी थी, छां में धरवा दी बेबे। इस बाबत ना बोलती, मेरा छोरा का काम सही लाग रहा था, हैं? वो भी छुट गया, घर में किमे काम ठीक ना हो रहा। तू चली क्यों ना जाती उरे तै, क्यों म्हारी छाती बैठी है? माँ, मैं कित जाऊंगी? इस घर में ब्याह करके आ रही हूँ। और रही बात इनके काम की, हो जाया करै लड़ाई, और भी तो काम है, और देख लेंगे। चली क्यों ना जाती तू? क्यों म्हारी छाती बैठी है? तू ठीक होई तो मेरा बेटा बीमार रहण लग गया। मनहूस तू। माँ, मन्नै तेरा बेटा बीमार ना करया, वो तो अपणी आई में बीमार हो रहे हैं, और हारी बीमारी सब म्ह आवै है, उनमें अलग ना आई। ज्ञान देवै, घणा ज्ञान ना देओ मन्नै, ना बधा देऊंगी देही नै। क्यां तै मारै माँ भाभी कै? अरे टंकी तोड़ दी या। पहली की टूट रही है तो। कद टूट गई भाई? या ऊपर धरी थी ना, जो बालक खेले तो उनकै किंडी लागी है। हाँ, तो वो भी इसे कारण होया है सब किमे, नुकसान की जड़ या। बालकां नै किंडी मार दी, इसमें भाभी का दोष है, नू कहना चाहवै तू? हाँ, इसे का दोष है। अर तू तेरी भाभी की सुण के नै मन्नै इसके स्यामी नीचा दिखावै है के, मेरा होके? नीचा दिखाण की बात कोनी माँ, जो सही है ना वो कहूँ मैं। मेरी औलाद होके नै इससे के बल क्यूकर बोले है तू, नू बता दे मन्नै। माँ, क्योंकि यो थारे की तरह अंधविश्वास पे। चुप हो जा उरे, समझ गई? ना दिख मन्नै, बता दिए, लिकड़ जा इस घर तै। कित जाओगी ना तो माँ? कुआं में पड़े या झेड़ा में लिकड़े, मन्नै के मतलब? बस मन्नै इस घर में दिखणी नी चाहिए। तेरा तो हो रहा माँ दिमाग खराब है, ठीक सै? थारा हो गया दिमाग खराब, ठीक? तेरे बाबू का अर तेरा, जो मैं कहूँ सही कहूँ हूँ। जिंदगी खराब कर दी म्हारी सबकी इसनै। क्यों पीछे पड़ी रहा कर माँ, किमे सोच ले। बालक सै, बालक बण के रह, दादा ना बणे मेरा। हो ले भीतर नै। मैं तो किमे दादा बणदा, तै बण रही म्हारी दादी। तो तेरी माँ सूं, बोलूंगी मैं, किमे गलत होगा तो। जबान भी लड़ावै है बेशरम। डॉक्टर नू कहे किडनी खराब होगी इसकी। यो तो होणा ही था। या मनहूस जो है इस घर में, मैं नू कहूँ इसनै घर तै बाहर काढ दो। रुक जा माँ। ना तो सबनै खा जाएगी। हाँ, के रुक जा? क्यों? कम तै कम नू तो सोच ले, छोरा बीमार है, इसके सिर पर क्यों बोलण रही इतनी तेज? माँ नै तो बस कलह करणी। बाबू कोई बात ना, मैं दे दूंगा किडनी। भाई डॉक्टर तै बात होई थी, तू तो नाबालिग है, नाट गे, अर म्हारी उम्र हो ली। तो बाबू आजकल मोल भी मिले हैं, जब वो काम हो जाए देख ल्यो। ओ भाई, हो रहा मोल माल, इसनै हटा दे आड़े तै, इससे की वजह तै सारा किमे हो रहा है घर में। इसमें भाभी के गलती है भाई? थम माँ बेटा दोनों पागल हो रहे हो। सही कह यो छोरा, हम सड़क पर आ जाएंगे कती इसकी वजह तै। माँ, पहले भी तो हम दोनों अच्छी तरह रहा करते। जिस दिन तै तमनै नू बेर लाग रहे हैं कि मैं मांगलिक हूँ, उस दिन तै के हो गया? उस दिन तै ये मेरे तै अच्छी तरह ना बोलते। यो तेरा दोष म्हारे पे पड़ गया, म्हारा अच्छा क्यूकर हो सके है? फोड़ दिए म्हारे करम। चुप हो जा माँ, कम तै कम नू सोच लेण दो, के करणा है इब। करणा तो के है भाई, किडनी मोल भी लेवां नै, कम तै कम 30 लाख रुपये लागेंगे। तो बाबू, वो सूरे आले किल्ले बेच दे दो, और के इलाज है? तो एकदम कौन खरीदे किल्ल्यां नै? मैं डॉक्टर तै लिखा के तो आया हूँ, वो न्यू बोल्या कोई दान भी कर सकै है। मेरी मान लो थम, इसने घर तै बाहर फेंको ठा कै नै। रुक जाए माँ। इसने तो एक रट्टा पकड़ लिया। बोलणे कोन देंदी। मेरे ये खटका है। के बेरा किस माटी की बण रही है, लिकड़े भी कोनी आप्पे। भाभी, तू भीतर जा। भीतर जा, मैं लिकड़ूं उड़ै तै, बेशर्मो। इस मेरी माँ का तो करड़ा काम हो गया बाबू। बाबू, मैं याड़ै तै लिकड़ के कित जाऊंगी, इन्हें छोड़ के इस हालत में? ए बेटी, कित्ते कोन जाणा, तेरी माँ का बेरा कोनी के किसी है। अर इसा ए यो हो गया। ठीक सै तो बाबू, छाती पे चूड़ी फोड़ लेगी। देख, उल्टा बोलैगा। छोड़ो सारी बातां नै, किमे खाण नै जी करै है के? मेरा किमे खाण नै जी कोनी करता, काळजा दुखै मेरा। हिम्मत तोड़ रहा बाबू भाई भी। अस्पताल में फोन करके पूछ, किमे बात बणी के? पूछूं बाबू, फोन मेरा चार्ज लाग रहा है। पूछ तो। दलिया, दलिया तो खा ले, न्यू कुकर पड़्या रहैगा? खाया था सब दलिया। भाभी, तन्नै के करया यो? प्रदीप, और मैं के करती? मेरे तो कोई और चारा ना था। तन्नै एक बार भी घर के बारे में कोन सोची? अरे म्हारे नहीं, कम तै कम अपणे घर के बारे में सोच लेंदी। अर जब बाबू मेरा पाटैगा, तो उसकी तो शर्म के मारे नाड़ नीची हो जाएगी, म्हारे पूरे परिवार का काला मुंह हो जाएगा अक डिम्पल की बहू नै के कर दिया। तन्नै सोचणी थी भाभी, गलत करया। मन्नै इसका कोई मतलब ना है कि गाम के सोचेगा। मन्नै जो ठीक लाग्या, मन्नै कर दिया बस। अर हाँ, जब मन्नै कुछ मानै है ना, तो या बात किसे तै ना बताइए। चाल घर नै। भला हो उस दानवीर का जिसनै किडनी दे दी, नहीं तो पीसां के भरोसे तो यो मरे जा अर क्यों पीसे म्हारे पै होंदे कोनी, अर म्हारे तै किडनी मिलदी कोनी। हाँ स्याणा। संसार में बड़े बड़े दानी हैं। ना, कित जा रही थी तू? हैं? शर्म आ के तन्नै? तेरा आदमी तो जिंदगी और मौत के बीच में लड़न लाग रहा है और तू ऐश करती हांडै है। वो माँ, मैं रुपया के चक्कर में गई थी। क्यों झूठ बोलै भाभी? साची बात सै बता दे नै। प्रतीक, या है साची बात है, और तू चुप हो जा। ए माँ, साची बात तो या है, मेरी मरण की बाट देखै थी, कद छूटै पैंडा। रुक जा भाई, जै तू आज जिंदा है ना, तो भाभी की वजह तै है। प्रतीक। अरे यो इस हाल में इसे के कारण पहुंचा है। माँ, तन्नै क्यां का बेरा है, जो भाई तै किडनी दी है ना, वो भाभी नै दी है। बहू नै किडनी दी है? और के, कित्ते घर नै कोन जा रही थी, अस्पताल में थी भाभी, 2 दिन हो गए। अच्छा, वो दानवीर या बहू है? हाँ, डॉक्टर का फोन आया था मेरे धोरै, उसने बताई मेरे तै सारी बात। मन्नै तेरे तै नाटी थी ना कि घर में किसे तै ना बताणी। के ना बताऊं माँ, देखियो के के बोलै है। देख्या, तू हमेशा इसनै कोस्या करती ना, आज तेरे छोरे की जान किसनै बचाई? इस मांगलिक बहू नै। सही कहा स्याणा। जिब तो न्यू कहा करदी, इसमें दोष है, कमी है, मेरा छोरा नै मार देगी। के बेरा के के कही है, इस घर तै लिकड़ जा यार। के करूं? अरे तेरे के लिए तो सात फेरे लेके आ रही थी, तन्नै तो कम से कम इसकी देखभाल करनी चाहिए थी। तो बाबू, माँ नै बहम बाड़ दिया था मेरे। बेटा, तू पहला बैठ, मेरे तै गलती होगी। मेरे दिमाग में फितूर बढ़ रहा था यो। माँ, मन्नै इस बात का तो बेरा ना था कि मेरे पे के दोष है, किस घड़ी में मैं पैदा हुई। बस इन्हें किडनी की जरूरत थी, इनकी जान खतरे में थी। अपनी एक किडनी दे के इनकी जान तो बचा सकूं थी। बेटी, तन्नै तो इसके सारे दोष अपने ऊपर लिए हैं। और जब पति पत्नी एक हो जाए ना, तो एक दूसरा के सुख दुख बंट जाए आपस में। इब समझ में आ गई माँ? बेटा, समझ में तो आ ही गई। एक बात बता मन्नै, तो इंसान तै तो कह दे हैं, यो मांगलिक सै, इस पर वो दोष सै, इस पर काल सर्प दोष सै, और उसे टेम में पशु, पक्षी, जानवर वो भी तो जन्म ले हैं। ये थोड़ी मोटी तो जरूर हम मानना, हाँ भाई, शास्त्र में लिख रखा है, लेकिन ज्यादा बवंडर अपने बरगे बनावैं हैं कि यो पापी है, दोषी है। इन चीजां का भी ध्यान रखणा चाहिए। अर या बात मैंने पहला भी कही थी, ये कुंडली दिखाणा अर ये तो ईब चाले हैं, पहला नुए ब्याह होया करते, किसे चीजां का बेरा था? हाँ स्याणा, मैंने आपकी एक भी बात नहीं मानी, पर इब समझ में आ गई, आपने जो भी बात कही, सारी सही कही थी। अर नैना, मन्नै भी माफ कर दिए, आगे तै आपां हंसी खुशी रवांगे। ठीक सै, होगी माफी साफी, आगे तै किमे नहीं कहोगी बहू नै? ना, बेटी तै बढ़ के राखूंगी इसनै तो। भीतर ले जा। अच्छा लाडो। किमे खुआ प्या दियो माँ। हाँ भाई। जूस बनवा ल्या दोनों खातर।